हेलो एवरीवन समस्त को मु भी शिक्षक हेबी यूट्यूब चैनल ते बहुत बहुत स्वागत एवं अभिनंदन। आशा करुच्ची आपण समस्ते भलरे अछंती। तो आज रही आपण सोशल साइंस कृषि उपरे बछा बछा इंपोर्टेंट प्रश्न सबू जहाँकि आपणकर ओटीटी एग्जाम बहुत ही हेल्पफुल रहिबो। तो लर्नर्स जो मैंने चैनल प्रथम थर विजिट करछंती से माने चैनल टी को सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस कर देबे, जहाँ फल आगो को आसुथिबा प्रत्येकटी वीडियो नोटिफिकेशन सर्वप्रथमे आपन पाखु पहुँचो। ठीक अच्छे, तो चलतु आउ डेरी न करके क्लास टी को आरंभ करिया। देखंतु प्रथम प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्थार मेरुदंड केउटी? भारतीय अर्थव्यवस्थार मेरुदंड ऑप्शन ए कृषि, ऑप्शन बी वाणिज्य, ऑप्शन सी शिल्प, ऑप्शन डी परिवहन। कौन हम राइट आंसर? भारतीय अर्थव्यवस्थार मेरुदंड होउछि कृषि। ठीक अच्छे, ऑप्शन ए ही राइट आंसर कृषि। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2, आम देश में मोट जनसंख्यार केते भाग लोक कृषि कार्य नियोजित? आम देश में मोट जनसंख्यार केते भाग लोक कृषि कार्य नियोजित? कौन हम राइट आंसर? ऑप्शन बी 2/3। ठीक अच्छे, ऑप्शन बी हो राइट आंसर। आम देश में मोट जनसंख्यार 2/3 लोक कृषि कार्य नियोजित। ठीक अच्छे। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3, भूमि को कर्षण करी सेथिरे विभिन्न प्रकार शस्य उत्पादन करने को कौन कहती? भूमि को कर्षण करी सेथिरे विभिन्न प्रकार शस्य उत्पादन करने को कौन कहती? वाणिज्य, उत्पादन, प्रविधि, ऑप्शन डी कृषि। कौन हम राइट आंसर? ऑप्शन डी कृषि। ठीक अच्छे, ऑप्शन डी हो राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4, निम्नोक्त मध्यरु केउ कृषि कार्य को पिसिकल्चर कहा जाए? निम्नोक्त मध्यरु केउ कृषि कार्य को पिसिकल्चर कहा जाए? ऑप्शन ए महुमाछी पालन, ऑप्शन बी कुकुड़ा पालन, ऑप्शन सी मत्स्य पालन, ऑप्शन डी चिंगुड़ी चाष। कौन हम राइट आंसर? निम्नोक्त मध्यरु केउ कृषि कार्य को पिसिकल्चर कहा जाए? ऑप्शन सी मत्स्य पालन। ठीक अच्छे, ऑप्शन सी हो राइट आंसर मत्स्य पालन। मन रखिए पहले। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5, आम देश में समुदाय भूमिर शतकड़ा केते भागरु अधिक भूमि कृषि कार्य व्यवहृत होउछि? आम देश में समुदाय भूमिर शतकड़ा केते भागरु अधिक आम देश में समुदाय भूमिर शतकड़ा केते भागरु अधिक भूमि कृषि कार्य व्यवहृत होउछि? कौन हम राइट आंसर? ऑप्शन बी 46 भाग है। ऑप्शन बी हो राइट आंसर। आम देश में समुदाय भूमिर शतकड़ा 46 भागरु अधिक भूमि कृषि कार्य व्यवहृत होउछि। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6, भारत में निम्न कृषि उत्पादन केउटी एक कारण नुहे? भारत में निम्न कृषि उत्पादन केउटी एक कारण नुहे? मृत्तिका क्षय, अनिश्चित वृष्टिपात, विखंडित चाष जमी, चकबंदी। कौन हम राइट आंसर? ऑप्शन डी चकबंदी। ऑप्शन डी हो राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7, आम देशर केउ राज्य में सर्वाधिक भूमि कृषि व्यवहृत हुए? आम देशर केउ राज्य में सर्वाधिक भूमि कृषि व्यवहृत हुए? कौन हम राइट आंसर? ऑप्शन ए पंजाब। ठीक अच्छे, ऑप्शन ए हो राइट आंसर पंजाब। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8, केउ राज्य में सर्वनिम्न भूमि कृषि व्यवहार करा जाए? केउ राज्य में सर्वनिम्न भूमि कृषि व्यवहार करा जाए? ऑप्शन ए गोवा, ऑप्शन बी मणिपुर, ऑप्शन सी त्रिपुरा, ऑप्शन डी अरुणाचल प्रदेश। कौन हम राइट आंसर? ऑप्शन डी अरुणाचल प्रदेश। ठीक अच्छे, ऑप्शन डी हो राइट आंसर। अरुणाचल प्रदेश राज्य में सर्वनिम्न भूमि कृषि व्यवहार करा जाए। मन रखिए पहले। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 9, निम्नोक्त मध्यरु काहा उपरे कृषिर प्रकार भेद निर्भरशील नुहे? निम्नोक्त मध्यरु काहा उपरे कृषिर प्रकार भेद निर्भरशील नुहे? ऑप्शन ए भू प्रकृति, ऑप्शन बी भू बंदोबस्त, ऑप्शन सी जलर सुलभता, ऑप्शन डी जलवायु। कौन हम राइट आंसर? ऑप्शन बी भू बंदोबस्त। ठीक अच्छे, ऑप्शन बी हो राइट आंसर भू बंदोबस्त।
नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10 भारतर अधिकांश कृषक क्यों कृषि करिथांती भारतर अधिकांश कृषक क्यों कृषि करिथांती ऑप्शन ए प्रयोजन भित्तिक कृषि ना ऑप्शन बी व्यापक कृषि ना सघन कृषि ना वाणिज्यिक कृषि कौन हम राइट आंसर ऑप्शन ए प्रयोजन भित्तिक कृषि ठीक अच्छे ऑप्शन ए हो राइट आंसर भारतर अधिकांश कृषक प्रयोजन भित्तिक कृषि करिथांती नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11 निम्नोक्त मध्यरु क्यों कृषि पारंपरिक उपाय करा जायथाय निम्नोक्त मध्यरु क्यों कृषि पारंपरिक उपाय करा जायथाय कौन हम राइट आंसर ऑप्शन डी प्रयोजन भित्तिक कृषि ठीक अच्छे ऑप्शन डी हो राइट आंसर प्रयोजन भित्तिक कृषि नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12 केउटी शुष्क कृषि नुहे केउटी शुष्क कृषि नुहे ऑप्शन ए मक्का ऑप्शन बी बाजरा ऑप्शन सी तैलबीज ऑप्शन डी नलिता कौन हम राइट आंसर केउटी शुष्क कृषि नुहे ऑप्शन डी नलिता ठीक अच्छे ऑप्शन डी हो राइट आंसर नलिता शुष्क कृषि नुहे नेक्स्ट क्वेश्चन नंबर 13 केउ कृषि रे गोटे किस्मर शस्य को एक विस्तीर्ण अंचल चाष करा जाए केउ कृषि रे गोटे किस्मर शस्य को एक विस्तीर्ण अंचल चाष करा जाए कौन हम राइट आंसर ऑप्शन बी वाणिज्यिक कृषि रे ठीक अच्छे ऑप्शन बी हो राइट आंसर वाणिज्यिक कृषि रे गोटे किस्मर शस्य को एक विस्तीर्ण अंचल चाष करा जाए नेक्स्ट क्वेश्चन नंबर 14 केउ कृषि प्रणाली रे थरे वृक्षरोपण करी अनेक वर्ष पर्यंत उत्पादन करी हुए केउ कृषि प्रणाली रे थरे वृक्षरोपण करी अनेक वर्ष पर्यंत उत्पादन करी हुए ऑप्शन ए रोपण कृषि ना ऑप्शन बी सघन ना ऑप्शन सी प्रयोजन भित्तिक ऑप्शन डी स्थानांतरित कौन हम राइट आंसर ऑप्शन ए रोपण कृषि ठीक अच्छे ऑप्शन ए हो राइट आंसर रोपण कृषि प्रणाली रे थरे वृक्षरोपण करी अनेक वर्ष पर्यंत उत्पादन करी हुए मन रखिए पिले नेक्स्ट क्वेश्चन नंबर 15 निम्नोक्त मध्यरु केउटी आर्द्र कृषि अंतर्भुक्त नुहे निम्नोक्त मध्यरु केउटी आर्द्र कृषि अंतर्भुक्त नुहे ऑप्शन ए धान ऑप्शन बी आखु ऑप्शन सी नलिता ऑप्शन डी मक्का कौन हम राइट आंसर ऑप्शन डी मक्का ठीक अच्छे ऑप्शन डी हो राइट आंसर मक्का नेक्स्ट क्वेश्चन नंबर 16 केउटी प्रयोजन भित्तिक कृषि एक वैशिष्ट्य नुहे केउटी प्रयोजन भित्तिक कृषि एक वैशिष्ट्य नुहे ऑप्शन ए पारंपरिक उपाय चाष करिबा ऑप्शन बी गोटे स्थान में बृहत जमी ऑप्शन सी पुरातन प्रविधि अवलंबन करिबा ना ऑप्शन डी चाषीर भरण पोषण यथेष्ट नुहे कौन हम राइट आंसर ऑप्शन बी गोटे स्थान में बृहत जमी ठीक अच्छे ऑप्शन बी हो राइट आंसर गोटे स्थान में बृहत जमी नेक्स्ट क्वेश्चन नंबर 17 निम्नोक्त मध्यरु केउटी रोपण कृषि अंतर्भुक्त नुहे निम्नोक्त मध्यरु केउटी रोपण कृषि अंतर्भुक्त नुहे ऑप्शन ए चाहा ऑप्शन बी कदली ऑप्शन सी आखु ना ऑप्शन डी रबर कौन हम राइट आंसर ऑप्शन सी आखु ऑप्शन सी हो राइट आंसर आखु ठीक अच्छे नेक्स्ट क्वेश्चन नंबर 18 केउ राज्य रे स्थानांतरित कृषि को झुम बोली कहा जाए नहीं केउ राज्य रे स्थानांतरित कृषि को झुम कहा जाए नहीं कौन हम राइट आंसर ऑप्शन डी मणिपुर ठीक अच्छे ऑप्शन डी हो राइट आंसर नेक्स्ट क्वेश्चन नंबर 19 केउ राज्य रे स्थानांतरित कृषि को पेंडा बोली कहती केउ राज्य रे स्थानांतरित कृषि को पेंडा बोली कहती ऑप्शन ए आंध्र प्रदेश ऑप्शन बी मध्य प्रदेश ऑप्शन सी उत्तर प्रदेश ऑप्शन डी छत्तीसगढ़ कौन हम राइट आंसर ऑप्शन ए आंध्र प्रदेश ठीक अच्छे ऑप्शन ए हो राइट आंसर आंध्र प्रदेश रे स्थानांतरित कृषि को पेंडा बोली कहती ठीक अच्छे मन रखियो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 20 पश्चिम घाट पार्वत्यांचल रे स्थानांतरित कृषि को कौन कहती पश्चिम घाट पार्वत्यांचल रे स्थानांतरित कृषि कौन कहा जाए ऑप्शन ए कुरुवा ऑप्शन बी पेंडा ऑप्शन सी कुमरी ऑप्शन डी पड़ू कौन हम राइट आंसर ऑप्शन सी कुमरी है
ऑप्शन सी हो राइट आंसर कुमरी बोली कहुए। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 21 केंद्रीय अमेरिका रे स्थानांतरित कृषि नाम कौन? केंद्रीय अमेरिका रे स्थानांतरित कृषि नाम कौन कौन राइट आंसर? ऑप्शन बी मिल्पा। ठीक अच्छे ऑप्शन बी हो राइट आंसर मिल्पा। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 22 इंडोनेशिया और वियतनाम रे स्थानांतरित कृषि को कौन कहती? इंडोनेशिया और वियतनाम रे स्थानांतरित कृषि को कौन कहा जाए? ऑप्शन ए रे ऑप्शन बी पेंडा ऑप्शन सी पड़ू ऑप्शन डी मिल्पा कौन हो राइट आंसर? ऑप्शन ए रे बोली कहुए। ठीक अच्छे ऑप्शन ए हो राइट आंसर मन रखिए पिले। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 23 केउं देश रे स्थानांतरित कृषि को रका कहती? केउं देश रे स्थानांतरित कृषि को रका कहती कौन हो राइट आंसर? ऑप्शन डी ब्राजिल है। ब्राजिल रे स्थानांतरित कृषि को रका बोली कहती मन रखियो। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 24 ओडिशा रे स्थानांतरित कृषि को कौन कहती? ओडिशा रे स्थानांतरित कृषि को कौन कहती? झुम ना पेंडा ना पड़ू ना कुरुआ कौन हो राइट आंसर? ऑप्शन सी पड़ू है। ऑप्शन सी हो राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 25 केउं जोड़ीटी अलगा? निम्नलिखित मध्यरु केउं जोड़ीटी अलगा? झारखंड रे कुरुआ आंध्र प्रदेश रे पेंडा ना पश्चिम घाट रे कुमरी ना सिक्किम रे झुम कौन हो राइट आंसर? केउं जोड़ीटी अलगा? ऑप्शन डी यह ठीक नुह। ठीक अच्छे ऑप्शन डी हो राइट आंसर। ठीक अच्छे नेक्स्ट क्वेश्चन नंबर 26 केउं कृषि रे गोटे जमी को वर्षक बारंबार चाष करा जाए? केउं कृषि रे गोटे जमी को वर्षक बारंबार चाष करा जाए? ऑप्शन ए सघन ऑप्शन बी रोपण ऑप्शन सी स्थानांतरित ऑप्शन डी वाणिज्यिक कौन हो राइट आंसर? ऑप्शन ए सघन कृषि है। सघन कृषि रे गोटे जमी को वर्षक बारंबार चाष करा जाए। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 27 केउं व्यवस्था जोगु दिन को दिन जमीर परिमाण कमी जाउछि? केउं व्यवस्था जोगु? भू संस्कार व्यवस्था जोगु ना चकबंदी व्यवस्था जोगु ना भू उन्नयन व्यवस्था ना सत्ताधिकार व्यवस्था कौन हो राइट आंसर? ऑप्शन डी सत्ताधिकार व्यवस्था जोगु है। ऑप्शन डी हो राइट आंसर। ऑप्शन डी सत्ताधिकार व्यवस्था है। सत्ताधिकार व्यवस्था जोगु दिन को दिन जमीर परिमाण कमी जाउछि तो ऑप्शन डी हो राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 28 जनसंख्यार स्वल्पता और अधिक चाष जमी थिबा अंचल रे केउं कृषि करा जाए? जनसंख्यार स्वल्पता और अधिक चाष जमी थिबा अंचल रे केउं कृषि करा जाए? केउं कृषि करा जाए? ऑप्शन ए शुष्क कृषि ऑप्शन बी प्रयोजन भित्तिक कृषि ऑप्शन सी व्यापक कृषि ऑप्शन डी रोपण कृषि कौन हो राइट आंसर? ऑप्शन सी व्यापक कृषि। ठीक अच्छे ऑप्शन सी हो राइट आंसर। जनसंख्यार स्वल्पता और अधिक चाष जमी थिबा अंचल रे व्यापक कृषि करा जाए। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 29 वाणिज्यिक कृषि पई निम्नलिखित मध्यरु केउंटी अत्यंत जरूरी नुहे? वाणिज्यिक कृषि पई निम्नलिखित मध्यरु केउंटी अत्यंत जरूरी नुहे? ऑप्शन ए अधिक मूलधन ऑप्शन बी पुरातन प्रविधि ऑप्शन सी जलसेचन सुविधा ऑप्शन डी दक्ष श्रमिक कौन हो राइट आंसर? ऑप्शन बी पुरातन प्रविधि ऑप्शन बी हो राइट आंसर पुरातन प्रविधि। ठीक अच्छे नेक्स्ट क्वेश्चन नंबर 30 भारतर मुख्य खाद्य शस्यर नाम कौन? भारतर मुख्य खाद्य शस्यर नाम कौन पिले? गहम ना धान ना बाजरा ना जौ कौन हो राइट आंसर? ऑप्शन बी धान। ठीक अच्छे ऑप्शन बी हो राइट आंसर। भारतर मुख्य खाद्य शस्यर नाम हूँ धान ऑप्शन बी हो राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 31 केउं कृषि शीत ऋतु प्रारंभ ग्रीष्म ऋतु पूर्व पर्यंत परिव्याप्त? केउं कृषि शीत ऋतु प्रारंभ ग्रीष्म ऋतु पूर्व पर्यंत परिव्याप्त कौन हो राइट आंसर? केउं कृषि शीत ऋतु प्रारंभ ग्रीष्म ऋतु पूर्व पर्यंत परिव्याप्त
ଅପସନ୍ ଏ ରବି ହେଲା। ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ରବି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 32 ଦେଖ ପିଲେ, କେଉଁ ରାଜ୍ୟ ଗହମ ଚାଷରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? କେଉଁ ରାଜ୍ୟ ଗହମ ଚାଷରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ଅପସନ୍ ଏ ପଞ୍ଜାବ, ଅପସନ୍ ବି ହରିୟାଣା, ଅପସନ୍ ସି ହିମାଚଳ ପ୍ରଦେଶ, ଅପସନ୍ ଡି ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ। ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ହେଲା। ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ଗହମ ଚାଷରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 33, କେଉଁଟି ଦାନାଦାର ଶସ୍ୟ ନୁହେଁ? ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଦାନାଦାର ଶସ୍ୟ ନୁହେଁ? ଅପସନ୍ ଏ ରାଶି, ଅପସନ୍ ବି ବାଜରା, ଅପସନ୍ ସି ହରଡ଼, ଅପସନ୍ ଡି ଜଅ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି ହରଡ଼ ହେଲା। ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 34, ଆମ ଦେଶରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ଧାନ ଉତ୍ପାଦନରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ଆମ ଦେଶରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ଧାନ ଉତ୍ପାଦନରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 35, ଧାନ ଉତ୍ପାଦନରେ ଆମ ଦେଶ ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ କେଉଁ ସ୍ଥାନରେ ଅଛି? ଧାନ ଉତ୍ପାଦନରେ ଆମ ଦେଶ ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ କେଉଁ ସ୍ଥାନରେ ରହିଛି? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନରେ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ଧାନ ଉତ୍ପାଦନରେ ଆମ ଦେଶ ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 36 ଦେଖ ପିଲେ, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି ଧାନ ଚାଷ ପାଇଁ ଉପଯୋଗୀ ନୁହେଁ? ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି ଧାନ ଚାଷ ପାଇଁ ଉପଯୋଗୀ ନୁହେଁ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି ଶତକଡ଼ା 70% ଆର୍ଦ୍ରତା। ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ଶତକଡ଼ା 70% ଆର୍ଦ୍ରତା। ମନେ ରଖିବା ପିଲେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 37, କେଉଁଟି ଗହମ ଚାଷ ପାଇଁ ଅନୁପଯୋଗୀ? କେଉଁଟି ଗହମ ଚାଷ ପାଇଁ ଅନୁପଯୋଗୀ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି 100ରୁ 120 ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ 100ରୁ 120 ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 38, ଜୁନ୍ ଓ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆରମ୍ଭ ହୋଇ ଅକ୍ଟୋବର ଓ ନଭେମ୍ବର ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲୁଥିବା କୃଷି ଋତୁର ନାମ କ'ଣ? ଜୁନ୍ ଓ ଜୁଲାଇ ମାସରେ ଆରମ୍ଭ ହୋଇ ଅକ୍ଟୋବର ଓ ନଭେମ୍ବର ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲୁଥିବା କୃଷି ଋତୁର ନାମ କ'ଣ ପିଲେ? ଅପସନ୍ ଏ ଖରିଫ, ଅପସନ୍ ବି ରବି, ଅପସନ୍ ସି ବର୍ଷା, ଅପସନ୍ ସି ଜେଦ୍। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ପିଲେ? ଅପସନ୍ ଏ ଖରିଫ ହେଲା। ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 39, ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଫସଲଟି ଖରିଫ ଋତୁରେ କରାଯାଏ ନାହିଁ? ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଫସଲଟି ଖରିଫ ଋତୁରେ କରାଯାଏ ନାହିଁ? ଅପସନ୍ ଏ ଝୋଟ, ଅପସନ୍ ବି ଧାନ, ଅପସନ୍ ସି ଜଡ଼ା, ଅପସନ୍ ଡି ସୋରିଷ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ସୋରିଷ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ସୋରିଷ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 40, କେଉଁଟି ଖରିଫ ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ? କେଉଁଟି ଖରିଫ ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ? ଅପସନ୍ ଏ ଗହମ, ଅପସନ୍ ବି ବାର୍ଲି, ଅପସନ୍ ସି ବାଜରା, ଅପସନ୍ ଡି ପେସି। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି ବାଜରା। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ବାଜରା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 41, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଫସଲଟି ରବି ଋତୁରେ କରାଯାଏ ନାହିଁ? ଅପସନ୍ ଏ ରାଶି, ଅପସନ୍ ବି ସୋୟାବିନ୍, ଅପସନ୍ ସି ପେସି, ଅପସନ୍ ଡି କୋଳଥ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ସୋୟାବିନ୍। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ ସୋୟାବିନ୍ ଫସଲଟି ରବି ଋତୁରେ କରାଯାଏ ନାହିଁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 42, କେଉଁ ଫସଲଟି ରବି ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ? କେଉଁ ଫସଲଟି ରବି ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ? ଅପସନ୍ ଏ କପା, ଅପସନ୍ ବି ମୁଗ, ଅପସନ୍ ସି ମକା, ଅପସନ୍ ଡି ଚିନାବାଦାମ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ମୁଗ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 43, ତରଭୁଜ ଓ ଖରଭୁଜ କେଉଁ କୃଷି ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ?
ତରଭୁଜ ଓ ଖରଭୁଜ କେଉଁ କୃଷି ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି ଜେଦ୍ ହେଲା। ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ଠିକ୍ ଅଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 44। ଖରିଫ ଓ ରବି ଋତୁର ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ଗ୍ରୀଷ୍ମ ମାସରେ ଯେଉଁ ସ୍ୱଳ୍ପକାଳୀନ କୃଷି ଋତୁ ଥାଏ ତା'ର ନାମ କ'ଣ? ଖରିଫ ଓ ରବି ଋତୁର ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ଗ୍ରୀଷ୍ମ ମାସରେ ଯେଉଁ ସ୍ୱଳ୍ପକାଳୀନ କୃଷି ଋତୁ ଥାଏ ତା'ର ନାମ କ'ଣ ପିଲେ? ଅପସନ୍ ଏ ଜେଦ୍ ହେଲା। ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ଜେଦ୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 45। କେଉଁ ରାଜ୍ୟରେ କଫି ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ ନାହିଁ? କେଉଁ ରାଜ୍ୟରେ କଫି ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ ନାହିଁ ପିଲେ? କ'ଣ ହେବ? ଅପସନ୍ ଏ କେରଳ, ନା ଅପସନ୍ ବି ତାମିଲନାଡ଼ୁ, ନା ଅପସନ୍ ସି କର୍ଣ୍ଣାଟକ, ନା ଅପସନ୍ ଡି ତେଲେଙ୍ଗାନା? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ତେଲେଙ୍ଗାନା। ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ତେଲେଙ୍ଗାନା ହେଲା। ତେଲେଙ୍ଗାନା ରାଜ୍ୟରେ କଫି ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ ନାହିଁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 46। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ତନ୍ତୁ ଜାତୀୟ ଫସଲ? ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ତନ୍ତୁ ଜାତୀୟ ଫସଲ? ଅପସନ୍ ଏ ଗହମ, ଅପସନ୍ ବି କପା, ଅପସନ୍ ସି ଧାନ, ଅପସନ୍ ଡି ଆଖୁ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି କପା। ଠିକ୍ ଅଛି। ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। କପା ହେଉଛି ଏକ ତନ୍ତୁ ଜାତୀୟ ଫସଲ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 47। କେଉଁ ଫସଲଟି ମାଟିରେ ହୁଏ ନାହିଁ? କେଉଁ ଫସଲଟି ମାଟିରେ ହୁଏ ନାହିଁ? କପା, ଝୋଟ, ନା ରେଶମ, ନା ଛଣପଟ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି ରେଶମ। ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 48। ରବର ଉତ୍ପାଦନରେ ଭାରତ ପୃଥିବୀରେ କେଉଁ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ରବର ଉତ୍ପାଦନରେ ଭାରତ ପୃଥିବୀରେ କେଉଁ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ପଞ୍ଚମ ହେଲା। ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ପଞ୍ଚମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 49। କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି ରବର ଚାଷ ପାଇଁ ଅନୁପଯୋଗୀ? କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି ରବର ଚାଷ ପାଇଁ ଅନୁପଯୋଗୀ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି 100ରୁ 150 ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ। ଠିକ୍ ଅଛି। ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ 100ରୁ 150 ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 50। ଦେଖ ପିଲେ, କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ରବର ଚାଷ ଅଧିକ ପରିମାଣରେ ହୁଏ ନାହିଁ? କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ରବର ଚାଷ ଅଧିକ ପରିମାଣରେ ହୁଏ ନାହିଁ? ଅପସନ୍ ଏ କେରଳ, ଅପସନ୍ ବି ତାମିଲନାଡ଼ୁ, ଅପସନ୍ ସି କର୍ଣ୍ଣାଟକ, ନା ଅପସନ୍ ଡି ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ। ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 51। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଚାଷ କର୍ମ ଯୋଗାଣ ଓ ବେକାରୀ ଦୂରୀକରଣ କ୍ଷେତ୍ରରେ ସାହାଯ୍ୟ କରୁଛି? ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଚାଷ? ଧାନ, ନା ଗହମ, ନା ଆଖୁ, ନା କପା ଚାଷ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ ଧାନ ଚାଷ। ଠିକ୍ ଅଛି। ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 52। ଦେଖ ପିଲେ, କେଉଁ ଫସଲକୁ ସ୍ୱର୍ଣ୍ଣତନ୍ତୁ ବୋଲି ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି? କେଉଁ ଫସଲକୁ ସ୍ୱର୍ଣ୍ଣତନ୍ତୁ ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି? କପା, ଝୋଟ, ନା ରେଶମ, ନା ପଶମ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ପଶମ ହେଲା। ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 53। କେଉଁ ଋତୁରେ ଗହମ ଚାଷ କରାଯାଏ? କେଉଁ ଋତୁରେ ଗହମ ଚାଷ କରାଯାଏ? ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ, ବର୍ଷା ଋତୁ, ନା ରବି ଋତୁ, ନା ଶୀତ ଋତୁ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? 53 ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ହେବ? ଅପସନ୍ ସି ରବି ଋତୁରେ ହେଲା। ରବି ଋତୁରେ ଗହମ ଚାଷ କରାଯାଏ। ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 54। ଯଅ ଉତ୍ପାଦନରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ଯଅ ଉତ୍ପାଦନରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ମହାରାଷ୍ଟ୍ର। ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 55। ଭାରତର ତୃତୀୟ ମୁଖ୍ୟ ଶସ୍ୟଟିର ନାମ କ'ଣ? ଭାରତର ତୃତୀୟ ମୁଖ୍ୟ ଶସ୍ୟଟିର ନାମ କ'ଣ ପିଲେ? ଗହମ, ଯଅ, ବାଜରା, ନା ମକା? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ଯଅ ହେଲା। ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 56। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଏକ ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମିକ ଫସଲ?
ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଏକ ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମିକ ଫସଲ? ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ, ଧାନ, ଗହମ, ଆଖୁ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 57। କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ବାଜରା ଚାଷ କରାଯାଏ? କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ବାଜରା ଚାଷ କରାଯାଏ? ଅପସନ୍ ଏ ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ, ଅପସନ୍ ବି ରାଜସ୍ଥାନ, ଅପସନ୍ ସି ପଞ୍ଜାବ, ନା ଅପସନ୍ ଡି ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ରାଜସ୍ଥାନ ହେଲା, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 58। ରାଶିରେ କେଉଁ ପୋଷକ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ ଥାଏ? ରାଶିରେ କେଉଁ ପୋଷକ ପ୍ରଚୁର ପରିମାଣରେ ଥାଏ? ଅପସନ୍ ଏ ଲୌହ, ଅପସନ୍ ବି ମାଗ୍ନେସିୟମ୍, ଅପସନ୍ ସି ପଟାସ, ନା ଅପସନ୍ ଡି ସୋଡ଼ିୟମ୍। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ ଲୌହ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 59। କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ରାଶି ଉତ୍ପାଦିତ ହୁଏ? କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ରାଶି ଉତ୍ପାଦିତ ହୁଏ? ଅପସନ୍ ଏ ଛତିଶଗଡ଼, ଅପସନ୍ ବି ଓଡ଼ିଶା, ନା ଅପସନ୍ ସି ଗୁଜୁରାଟ, ନା ଅପସନ୍ ଡି ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି ଗୁଜୁରାଟ ହେଲା, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, ଗୁଜୁରାଟ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 60। ଦେଖ ପିଲେ, ମକା ସାଧାରଣତଃ କେଉଁ ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ? ମକା ସାଧାରଣତଃ କେଉଁ ଋତୁରେ ଚାଷ କରାଯାଏ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ଖରିଫ ଋତୁରେ ହେଲା, ଖରିଫ ଋତୁରେ ମକା ଚାଷ କରାଯାଏ, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 61। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଫସଲ ଯବକ୍ଷାରଜାନ ବିବନ୍ଧନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ମୃତ୍ତିକାର ଉର୍ବରତା ବୃଦ୍ଧି କରାଇଥାନ୍ତି? ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଫସଲ? ଧାନ, ନା ଗହମ, ନା ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ, ନା କପା? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ ହେଲା, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 62। କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ଚିନାବାଦାମ ଉତ୍ପାଦିତ ହୁଏ? କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ଚିନାବାଦାମ ଉତ୍ପାଦିତ ହୁଏ? ଗୁଜୁରାଟ, ମହାରାଷ୍ଟ୍ର, କର୍ଣ୍ଣାଟକ, ତାମିଲନାଡୁ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ ଗୁଜୁରାଟ ହେଲା, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 63। କେଉଁ ମୃତ୍ତିକାରେ ମକା ଚାଷ ଅଧିକ ପରିମାଣରେ ହୋଇଥାଏ? କେଉଁ ମୃତ୍ତିକାରେ? ଲୋହିତ ମୃତ୍ତିକା, ନା ଲାଟରାଇଟ୍ ମୃତ୍ତିକା, ନା କୃଷ୍ଣ ମୃତ୍ତିକା, ନା ପଟୁ ମୃତ୍ତିକା? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ପଟୁ ମୃତ୍ତିକାରେ ହେଲା, ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ପଟୁ ମୃତ୍ତିକାରେ ମକା ଚାଷ ଅଧିକ ପରିମାଣରେ ହୋଇଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 64। ଆଖୁ ଉତ୍ପାଦନରେ ଭାରତ ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ କେଉଁ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ଆଖୁ ଉତ୍ପାଦନରେ ଭାରତ ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ କେଉଁ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 65। କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି ଆଖୁ ଚାଷ ପାଇଁ ଅନୁପଯୋଗୀ? କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି ଆଖୁ ଚାଷ ପାଇଁ ଅନୁପଯୋଗୀ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି 25 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ରୁ 30 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ତାପମାତ୍ରା ହେଲା, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, 25 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ରୁ 30 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ତାପମାତ୍ରା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 66। ଦେଖ ପିଲେ, ଆଖୁ ଉତ୍ପାଦନରେ ପୃଥିବୀରେ କେଉଁ ଦେଶ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ବ୍ରାଜିଲ, ଆର୍ଜେଣ୍ଟିନା, ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା, ଚୀନ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ ବ୍ରାଜିଲ, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, ବ୍ରାଜିଲ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 67। ଭାରତର କେତେ ପ୍ରତିଶତ ଭୂମିରେ ତୈଳବୀଜ ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ? ଭାରତର କେତେ ପ୍ରତିଶତ ଭୂମିରେ ତୈଳବୀଜ ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ? ଭାରତର କେତେ ପ୍ରତିଶତ ଭୂମିରେ ତୈଳବୀଜ ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି 12% ଭୂମିରେ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ଭାରତର 12% ଭୂମିରେ ତୈଳବୀଜ ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ, ମନେ ରଖିବ ପିଲେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 68। ପୃଥିବୀର ସର୍ବାଧିକ ତୈଳ ଉତ୍ପାଦନକାରୀ ରାଷ୍ଟ୍ର କିଏ? ପୃଥିବୀର ସର୍ବାଧିକ ତୈଳ ଉତ୍ପାଦନକାରୀ ରାଷ୍ଟ୍ର। ଅପସନ୍ ଏ ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକା, ଅପସନ୍ ବି ଚୀନ,
ऑप्शन सी रूस, ऑप्शन सी रूस, ऑप्शन डी भारत। कौन होगा राइट आंसर? ऑप्शन डी भारत, ऑप्शन डी है राइट आंसर। पृथ्वीर सर्वाधिक तैल उत्पादनकारी राष्ट्र होଉଛି भारत। ठीक अच्छे। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 69, निम्नोक्त मध्यरु केउटी तैलबीज नुहे? जोड़ा, सूर्यमुखी, नड़िया, कॉफी। कौन होगा राइट आंसर? ऑप्शन डी कॉफी है। ऑप्शन डी है राइट आंसर। निम्नोक्त मध्यरु कॉफी एक तैलबीज नुहे। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 70, केउटी एक अर्थकारी फसल? केउटी एक अर्थकारी फसल? आखु, धान, गहम, जौ। कौन होगा राइट आंसर? ऑप्शन ए आखु, आखु एक अर्थकारी फसल। मन रखिए पिले। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 71, निम्नोक्त केउ कार्य पई तैलबीज को कंचामाल रूपे व्यवहार करा जाउ नाही? निम्नोक्त केउ कार्य पई तैलबीज को कंचामाल रूपे व्यवहार करा जाउ नाही? कौन होगा राइट आंसर? ऑप्शन बी पेस्ट, ऑप्शन बी है राइट आंसर पेस्ट है। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 72, नीलगिरी पार्वत्यांचल रे केउ चाष करा जाय? नीलगिरी पार्वत्यांचल रे केउ चाष करा जाय? सूर्यमुखी, सोयाबीन, कॉफी ना सपुरी? कौन होगा राइट आंसर? ऑप्शन सी कॉफी, ऑप्शन सी है राइट आंसर कॉफी। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 73, आम देश में केउ राज्य चाह चाष अग्रणी? आम देश में केउ राज्य चाह चाष अग्रणी? ऑप्शन ए केरल, ऑप्शन बी आसाम, ऑप्शन सी तमिलनाडु ना ऑप्शन डी कर्नाटक? कौन होगा राइट आंसर? ऑप्शन बी आसाम है। आम देश में आसाम राज्य चाह चाष अग्रणी। ठीक अच्छे। ऑप्शन बी है राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 74, ओडिशार केउ जिल्ला रे चाह चाष परीक्षामूलक भाव करा जाउ नाही? ओडिशार केउ जिल्ला रे चाह चाष परीक्षामूलक भाव करा जाउ नाही है? ऑप्शन ए कोरापुट, ऑप्शन बी केन्दुझर, ऑप्शन सी कंधमाल, ऑप्शन डी नवरंगपुर। कौन होगा राइट आंसर? ऑप्शन डी नवरंगपुर है। ऑप्शन डी है राइट आंसर नवरंगपुर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 75, केउ भौगोलिक अवस्थाटी चाह चाष पई उपयोगी नुहे? केउ भौगोलिक अवस्थाटी चाह चाष पई उपयोगी नुहे? कौन होगा राइट आंसर? ऑप्शन डी स्वल्प वृष्टिपात, ऑप्शन डी है राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 76, चाह को सतेज रखिया पई एहार प्रक्रियाकरण केउठी करा जाय? चाह को सतेज रखिया पई एहार प्रक्रियाकरण केउठी करा जाय? ऑप्शन ए चाह बगीचा रे, ऑप्शन बी मंडी रे, ऑप्शन सी चाषीर खला बारी रे ना ऑप्शन डी कारखाना रे? कौन होगा राइट आंसर? चाह को सतेज रखिया पई एहार प्रक्रियाकरण केउठी करा जाय? ऑप्शन ए चाह बगीचा रे। ठीक अच्छे। ऑप्शन ए है राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 77, पृथ्वी रे प्रमुख चाह उत्पादनकारी राष्ट्र नाम कौन? पृथ्वी रे प्रमुख चाह उत्पादनकारी राष्ट्र नाम कौन पिले? ऑप्शन सी भारत, ऑप्शन सी है राइट आंसर भारत। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 78, पश्चिमबंगर दार्जिलिंग और जलपाईगुड़ी केउ चाष करा जाय? पश्चिमबंगर दार्जिलिंग और जलपाईगुड़ी केउ चाष करा जाय? कॉफी, चाह, रबर ना पिजुड़ी? कौन होगा राइट आंसर? ऑप्शन बी चाह है। ऑप्शन बी है राइट आंसर चाह। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 79, पृथ्वी रे उत्पादित चाहार शतकड़ा केते भाग आम देश में उत्पादित होता है? पृथ्वी रे उत्पादित चाहार शतकड़ा केते भाग आम देश में उत्पादित करा जाए? कौन होगा राइट आंसर? ऑप्शन बी 30 भाग है। ऑप्शन बी है राइट आंसर 30 भाग। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 80,
ପୃଥିବୀରେ ଉତ୍ପାଦିତ ମୋଟ କଫିର କେତେ ପ୍ରତିଶତ ଭାରତରେ ଉତ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ? ପୃଥିବୀରେ ଉତ୍ପାଦିତ ମୋଟ କଫିର କେତେ ପ୍ରତିଶତ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ପୃଥିବୀରେ ଉତ୍ପାଦିତ ମୋଟ କଫିର 4% ଭାରତରେ ଉତ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ। ହେଲା, ପୃଥିବୀରେ ଉତ୍ପାଦିତ ମୋଟ କଫିର 4% ଭାରତରେ ଉତ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 81, ଆମ ଦେଶରେ କେଉଁ ଶ୍ରେଣୀର କଫି ଚାଷ କରାଯାଏ? ଆମ ଦେଶରେ କେଉଁ ଶ୍ରେଣୀର କଫି ଚାଷ କରାଯାଏ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଡି ଆରବିକା। ହେଲା, ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, ଆରବିକା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 82, କେଉଁଟି ଉଦ୍ୟାନ କୃଷି ନୁହେଁ? ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଉଦ୍ୟାନ କୃଷି ନୁହେଁ? ପିଜୁଳି, ଆଖୁ, କଦଳୀ ନା କମଳା? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ବି ଆଖୁ। ହେଲା, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, ଆଖୁ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 83, କଫି ଚାଷ ପ୍ରଥମେ କେଉଁ ପାହାଡ଼ରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା? କଫି ଚାଷ ପ୍ରଥମେ କେଉଁ ପାହାଡ଼ରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା? ଅପସନ୍ ଏ ବାବା ବୁଦାନ, ଅପସନ୍ ବି ସାତପୁରା, ଅପସନ୍ ସି ବିନ୍ଧ୍ୟ, ଅପସନ୍ ଡି ଆରାବଳୀ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ ବାବା ବୁଦାନ। ହେଲା, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, ବାବା ବୁଦାନ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 84, ନାଗପୁର କେଉଁ ଚାଷ ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ? ନାଗପୁର କେଉଁ ଚାଷ ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ? ସପୁରୀ ଚାଷ ପାଇଁ ନା ପିଜୁଳି ନା କମଳା ନା ଅପସନ୍ ଡି କଦଳୀ ଚାଷ ପାଇଁ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି କମଳା ଚାଷ ପାଇଁ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ, କେଉଁ ଯୋଡ଼ିଟି ଅଲଗା? ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଯୋଡ଼ିଟି ଅଲଗା? ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ପିଜୁଳି, ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ କଦଳୀ, ଜାମ୍ମୁ ଓ କାଶ୍ମୀର ନାସପାତି, ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ସପୁରୀ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? କେଉଁ ଯୋଡ଼ିଟି ଅଲଗା? ଅପସନ୍ ଡି ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ସପୁରୀ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ଡି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 86, ପୃଥିବୀରେ ଉତ୍ପାଦିତ ମୋଟ ପନିପରିବାର କେତେ ପ୍ରତିଶତ ଭାରତରେ ହିଁ ଉତ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ? ପୃଥିବୀରେ ଉତ୍ପାଦିତ ମୋଟ ପନିପରିବାର କେତେ ପ୍ରତିଶତ ଭାରତରେ ହିଁ ଉତ୍ପାଦିତ ହୋଇଥାଏ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି 14%। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 87, ଆମ ଦେଶରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ରବର ଉତ୍ପାଦନରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ଆମ ଦେଶରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ରବର ଉତ୍ପାଦନରେ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? କେରଳ, ତାମିଲନାଡୁ, କର୍ଣ୍ଣାଟକ, ମେଘାଳୟ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ କେରଳ। ହେଲା, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 88, ଦେଖ ପିଲେ, ଝୋଟ ଉତ୍ପାଦନରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ଝୋଟ ଉତ୍ପାଦନରେ କେଉଁ ରାଜ୍ୟ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛି? ବିହାର, ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ, ଓଡ଼ିଶା, ଆସାମ। କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ପିଲେ? ଅପସନ୍ ବି ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ। ଠିକ୍ ଅଛି, ଅପସନ୍ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍। ରବର ଚାଷ ପାଇଁ କେତେ ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ ଆବଶ୍ୟକ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ସି 200 ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ। ହେଲା, ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, 200 ସେଣ୍ଟିମିଟର ବୃଷ୍ଟିପାତ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 90, ଦେଖ ପିଲେ, କପା ଅମଳ ପାଇଁ କେତେ ମାସ ସମୟ ଲାଗିଥାଏ? କପା ଅମଳ ପାଇଁ କେତେ ମାସ ସମୟ ଲାଗିଥାଏ? ଅପସନ୍ ଏ 6 ରୁ 8, ଅପସନ୍ ବି 5 ରୁ 6, ଅପସନ୍ ସି 8 ରୁ 10 ନା ଅପସନ୍ ଡି 4 ରୁ 6? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍? ଅପସନ୍ ଏ 6 ରୁ 8। ହେଲା, ଅପସନ୍ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍, 6 ରୁ 8। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ନମ୍ବର 91, କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି କପା ଚାଷ ପାଇଁ ଅନାବଶ୍ୟକ? କେଉଁ ଭୌଗୋଳିକ ଅବସ୍ଥାଟି କପା ଚାଷ ପାଇଁ ଅନାବଶ୍ୟକ? ଅଧିକ ତାପମାତ୍ରା ନା ସ୍ୱଳ୍ପ ବୃଷ୍ଟିପାତ ନା ଜଳସେଚନ ନା ଅପସନ୍ ଡି କମ୍ ସୂର୍ଯ୍ୟକିରଣ? କ'ଣ ହେବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍?
ऑप्शन डी कम सूर्य किरण है कम सूर्य किरण ऑप्शन डी इज राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 92 कोपा उत्पादन में भारत पृथ्वी में क्यों स्थान अधिकार कर कोपा उत्पादन में भारत पृथ्वी में क्यों स्थान अधिकार कर प्रथम स्थान ना द्वितीय ना तृतीय ना चतुर्थ कौन राइट आंसर। कोपा उत्पादन में भारत पृथ्वी में क्यों स्थान अधिकार कर ऑप्शन सी तृतीय स्थान ठीक अच्छे ऑप्शन सी है राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 93 स्वाधीनता पर कृषि उत्पादन में परिवर्तन पर निम्न मध्य केउटी करा जाई नाही स्वाधीनता पर कृषि उत्पादन में परिवर्तन पर निम्न मध्य केउटी करा जाई नाही कौन राइट आंसर। ऑप्शन बी सब्सिडी उच्छेद है ऑप्शन बी इज राइट आंसर सब्सिडी उच्छेद। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 94 केउटी सरकार द्वारा निर्धारित हुए निम्नलिखित मध्य केउटी सरकार द्वारा निर्धारित होता है कौन राइट आंसर। ऑप्शन ए इज राइट आंसर ठीक अच्छे शस्यर सर्वनिम्न संग्रह मूल्य ऑप्शन ए इज राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 95 बन्या मरुड़ी बात्या और रोगपोक परी प्राकृतिक मूल्य समय केउटी कृषकों को साहाय्य करुछि बन्या मरुड़ी बात्या और रोगपोक परी प्राकृतिक मूल्य समय केउटी कृषकों को साहाय्य करुछि ऑप्शन ए जीवन बीमा ऑप्शन बी गृह बीमा ऑप्शन सी शस्य बीमा ऑप्शन डी चकबंदी व्यवस्था कौन राइट आंसर। ऑप्शन सी शस्य बीमा ऑप्शन सी इज राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 96 केउटी जातीय स्तरीय कृषि उन्नति पर उद्दिष्ट एक बैंक अटे केउटी जातीय स्तरीय कृषि उन्नति पर उद्दिष्ट एक बैंक अटे कौन राइट आंसर। नाबार्ड है ऑप्शन बी इज राइट आंसर नाबार्ड। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 97 समन्वित भू उन्नयन कार्यक्रम केउं दशक आरंभ करा जायछि समन्वित भू उन्नयन कार्यक्रम केउं दशक आरंभ करा जायछि कौन राइट आंसर। ऑप्शन सी 80 और 90 है 80 और 90 दशक आरंभ करा जायछि मन रखियो पहले। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 98 कृषि आधुनिकीकरण पर केउंटी प्रतिष्ठा करा जाई नाही कृषि आधुनिकीकरण पर केउंटी प्रतिष्ठा करा जाई नाही कौन राइट आंसर। भारतीय प्रशासनिक सेवा है भारतीय प्रशासनिक सेवा ऑप्शन सी इज राइट आंसर। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 99 कृषि क्षेत्र में निराशाजनक उत्पादन पर निम्नत क्यों कारण समर्थन करूना कृषि क्षेत्र में निराशाजनक उत्पादन पर निम्नत मध्य क्यों कारण समर्थन करूना कौन राइट आंसर। ऑप्शन ने जलसेचन वृद्धि है ऑप्शन ए इज राइट आंसर जलसेचन वृद्धि। नेक्स्ट देख पे 100 नंबर क्वेश्चन ग्रामांचल और सहरांचल हिताधिकारी को रिहाती मूल्य खाद्यशस्य जोगाण व्यवस्था को कौन कहते ग्रामांचल और सहरांचल हिताधिकारी मानू रिहाती मूल्य खाद्यशस्य और जोगाण व्यवस्था को कौन बोली कहती तो कौन हम राइट आंसर। ऑप्शन डी साधारण बंटन व्यवस्था ठीक अच्छे ऑप्शन डी हो राइट आंसर साधारण बंटन व्यवस्था ठीक अच्छे। तो पिले यही सोशल साइंस कृषि उपरे बछा बछा इंपोर्टेंट प्रश्न सब तो प्रत्येक क्वेश्चन को प्रैक्टिस करी एवं प्रत्येक क्वेश्चन को मन रखा चेष्टा करी तो वीडियो जब भल लगी लाइक करने को भूलें लाइक करदे और निज सांगसाथी मानू शेयर करदे। तो आउ नुआ वीडियो देखा से पर्यंत रोची धन्यवाद जय जगन्नाथ।